तनी दूरे रहे बाबू, धधकत आग बा। काहे हो? छुआ बाता जर जइबा, गहरम पागबा। होके चाट ले। और दूरे रहे बाबू, धधकत आग बा। सही में छुआ बाता जर जइबा, गहरम पागबा। तनी चिखावा चेक करी कैसन टेस्ट बेबी बा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। हमारा से बोहनी काला चुपचाप रास्ता धलो, ठीक बा। अरे सोचा तारा काले जवन बोला, ले ले हम पहले आपन रेट खोला हो। बुझलू हाई ताजा बाटे खाजा, छोड़ी के ऐसे सौदा ना जा। हमारा ऊ चाही हवा जवन सबसे बीबा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। 100 रुपये में 100 ग्राम देबू। हाँ हाँ, 100 रुपया में सब ले लो। आइल बड़ा और सब लोग दीवाना बाब हमारा दुकान के। यहाँ चर्चा बाटे बड़ी तोहरे सामान के। भाव बढ़ गइल का? एक बार जैसा ही दिखाइबा, छोटो दोबारा घूम के आइबा। बतिया तोहर लुभावन लागे अखिया प्रेमी बा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। तोर जवनिया लागे ऐसे जैसे गरम जलेबी बा। अरे तावा न रसोई में लपटा जा।